کس لیے فکر ہے، کس لیے فکر ہے کہ حشر میں کیا ہوگا، ارے سامنے ان کے جو بھی ہوگا اچھا ہوگا، سامنے ان کے جو بھی ہوگا اچھا ہوگا۔ یہ واقعی من الشاہدین والشاکرین والحمد للہ رب العالمین۔ آج ہم اور آپ دارالعلوم محمدیہ نعیم الاسلام کے سالانہ جلسہ جشن دستار فضیلت کے اس مبارک، مقدس، محترم، مکرم، محتشم، معظم اور مطہر و منور اجلاس میں حاضری کی سعادت حاصل کر رہے ہیں۔ مولا تعالیٰ ہماری اور آپ کی اس حاضری کو شرف قبولیت بخش کر نجات اخروی اور فلاح دارین کا ذریعہ بنائے، آمین۔ کچھ عرض کرنے سے پیش کر آئیے انتہائی ادب و احترام کے ساتھ حضور اکرم نوری مجسم فخر موجودہ آقائی نامدار مدینہ کے تاجدار روحی فکرہ جناب محمد رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم کی بارگاہ بیشت پناہ میں بآواز بلند درود شریف پڑھیں۔ اللہم صلی علی سیدنا شفیعنا حبیبنا و مولانا محمد و بارک وسلم صلو علیہ الصلوۃ والسلام علیکہ یا رسول اللہ یا حبیب اللہ۔ اب ذکر نبی ہوگا، خاموش ہو دیوانے، برسے گی یہاں رحمت کس کس پہ خدا جانے۔ زور سے بولیے یا رسول اللہ۔ یقیناً یہ آواز آپ کی گنبد خضرا سے ٹکرائے گی اور فرشتے کہیں گے آقا غلام یاد کر رہے ہیں۔ زور سے یا رسول اللہ۔ جب پہ عشق بتا وقت وہ کیسا ہوگا، سامنے جو تیرے گنبد خضرا ہوگا، ان کے ہوتے ہوئے ظلمت کا تصور کیسا، ان کے ہوتے ہوئے ظلمت کا تصور کیسا، قبر میں میری اجالا ہی اجالا ہوگا، قبر میں میری اجالا ہی اجالا ہوگا۔ کس لیے فکر ہے کہ حشر میں کیا ہوگا، کس لیے فکر ہے، کس لیے فکر ہے کہ حشر میں کیا ہوگا، ارے سامنے ان کے جو بھی ہوگا اچھا ہوگا، سامنے ان کے جو بھی ہوگا اچھا ہوگا۔ یہ واقعی قابل مبارکباد ہیں دارالعلوم کے اراکین۔ بہت ہی کامیاب جلسہ ہے آپ کا۔ یقیناً اگر جلسے میں ایک اچھا شاعر آ جائے تو جلسہ کامیاب ہوتا ہے، ایک اچھا خطیب آ جائے تو جلسہ کامیاب ہوتا ہے، لیکن جس جلسے میں آلے رسول آ جائے وہ جلسہ کامیاب ہی نہیں مقبول بھی ہو جائے۔ ارے بہت اچھی بات ہے، واہ واہ واہ۔ ارے کیا سید اگر جلسے میں آ جائے تو جلسہ قبول ہو جاتا ہے۔ ہم جشن دستار بندی کے اس مبارک جلسے میں ہیں۔ اللہ کی کتاب قرآن کریم، اس کلام کو حفظ کیا دارالعلوم کے طلبہ نے، دستار دی گئی۔ قرآن میں حرکت 3 ہے، زبر، زیر، پیش۔ قرآن میں لفظ 4 ہے، قاف، رے، الف، نون۔ ہم نے صاحب قرآن کے 2 ذاتی نام دیکھے، ایک احمد، دوسرا محمد۔ احمد آسمانی نام، محمد صلی اللہ علیہ وسلم زمینی نام۔ ان 2 نام میں 4 حرف ہیں،
احمد میں بھی 4 حرف، محمد میں بھی 4 حرف. احمد میں اگر آپ غور سے دیکھیں تو صرف ایک ہی حرکت ہے زبر. محمد میں ایک پیش اور پھر زبر، زیر نہیں ہے ان دونوں ناموں میں. قرآن میں ایک پیش زبر زیر نہیں ہے، حرکت 3 زبر زیر پیش. مولا محبوب کے نام میں 2 حرکت ہیں، زبر پیش، زیر کیوں نہیں؟ کہا زبر ہے اوپر، زیر ہوتی ہے نیچے. میرا محبوب پورے عالم کے اوپر، عالم محبوب کے قدموں کے نیچے. محبوب کے پہلے نام پر زبر، دوسرے پر ایک پیش اور پھر زبر. نام احمد پر زبر خالق نے رکھا اس لیے کہ زیر ہو جائے زمانہ اس زبر کے سامنے. نام احمد پر زبر خالق نے رکھا اس لیے کہ زیر ہو جائے زمانہ اس زبر کے سامنے. اس زبر کے سامنے. ہم نے کہا مولا پھر محمد میں ایک پیش کیوں اور پھر زبر؟ لعلکم تشکرون. اور اللہ وہ ہے جس نے تم کو تمہاری ماں کے پیٹ سے پیدا کیا. جب تم پیدا ہوئے تو کچھ نہیں جانتے تھے، جاہل تھے. وجعل لکم السمع، اللہ نے تمہیں 2 کان دیے، والابصار 2 آنکھیں دی، والافئدۃ دل و دماغ دیا. کیوں؟ تاکہ تم علم سیکھو. کون سا علم؟ لعلکم تشکرون، ایسا علم جو شکر والا ہو. آپ کہیں گے مولانا کفر والا بھی علم ہوتا ہے؟ ہم کہیں گے ہاں. ہندوستان میں 2 طریقے کے دارالعلوم ہیں. ایک وہ دارالعلوم جہاں کفر والا علم سکھایا جاتا ہے، اور ایک وہ دارالعلوم جہاں شکر والا علم سکھایا جاتا ہے. آپ کہو گے کفر والا علم کہاں سکھایا جاتا ہے؟ اس دارالعلوم میں جہاں یہ بتایا گیا کہ نبی معاذ اللہ مر کے مٹی ملی. دارالعلوم محمدیہ میں یہ نہیں بتایا گیا. بولیے. دارالعلوم محمدیہ میں یہ سکھایا گیا حضور ہیں تو ہم ہیں، وہ جو نہ تھے تو کچھ نہ تھا، وہ جو نہ ہو تو کچھ نہ ہو. جان ہے وہ جہان کی جان ہے. تو بہت سارے دلائل موجود ہیں حضور کی زندگی پر. میں آج صرف ایک عقلی دلیل آپ کو دیتا ہوں. ہم آپ سے اگر پوچھیں آپ کا نام کیا ہے، آپ بتا دو. اگر آپ سے پوچھیں گے آپ کے باپ کا نام کیا ہے، آپ بتا دو. ہم آپ سے پوچھیں گے آپ کے دادا کا نام کیا ہے، آپ نہیں بتا پاؤ گے. ہم نے پوچھا آپ کو آپ کا نام پتا ہے، آپ کے دادا کا نام پتا ہے، آپ کے والد کا نام پتا ہے، دادا کا نام کیوں نہیں پتا؟ آپ کہو گے حضرت میں زندہ ہوں، میرا باپ زندہ ہے، اور میرے دادا کو مرے ہوئے بہت دن ہو گئے. میرا نام زمین پر لیا جاتا ہے اس لیے مجھے میرا نام پتا. میرے باپ کا نام زمین پر لیا جاتا اس لیے میرے باپ کا نام مجھے پتا. ہم نے کہا دادا کا نام نہیں لیا جاتا، ان کو مرے ہوئے بہت دن ہوگا اس لیے ہم کو نہیں پتا. پر دادا کا کہا وہ تو ناممکن ہے. اچھا آپ کا نام آپ کو صرف اس لیے پتا ہے کہ آپ کا نام زمین پر لیا جاتا ہے. کتنی بار لیا جاتا ہے؟ آپ نے کہا 10 بار 20 بار 50 بار. باپ کا نام 10 بار 15 بار. اچھا تو زندگی اور موت کا یہی قاعدہ ہے کہ جس کا نام زمین پر لیا جائے وہ زندہ اور جس کا نام نہ لیا جائے وہ مردہ. تو بتاؤ صرف ایک دن میں مسجد کے اذان میں میرے نبی کا کتنی مرتبہ نام لیا جائے؟ ہم نے پوری دنیا سے کہا شمار کر کے بتاؤ. پوری دنیا ہاتھ جوڑے کھڑی ہے حضرت.
ہم شمار نہیں کر سکتے. ہم نے پوچھا کیوں؟ کہا نہ جانے کتنی مساجد ہوں گی, نہ جانے کتنے مؤذن ہوں گے, نہ جانے کتنی اذانیں لگتی ہوں گی. ایک مسجد میں ایک اذان میں 2 مرتبہ نام نبی کا لیا جاتا ہے, 5 اذانوں میں 10 مرتبہ نام نبی کا لیا جاتا ہے. ہم نے کہا صرف اذان کے نام کو تم شمار نہیں کر سکتے, ابھی تو ادیب کا ادب باقی ہے, ابھی تو خطیب کا خطبہ باقی ہے, ابھی تو مقرروں کی تقریر باقی ہے, ابھی تو مدرسوں کی تدریس باقی ہے, ابھی تو ہم غلاموں کا درود و سلام باقی ہے, ابھی تو نعت خوانوں کی نعت خوانی باقی ہے, ابھی تو مصلیوں کی نماز باقی ہے. یہ تو زمین ہی کا ذکر ہو رہا ہے. پہلے آسمان پر گئے تو نبی کا چرچا, دوسرے پر گئے تو نبی کا چرچا, تیسرے پر گئے تو نبی کا چرچا. ہم نے جدھر بھی کان لگایا نبی ہی نبی. اعلیٰ حضرت بریلی سے پکار اٹھے, عرش پہ تازہ چھیڑ چھاڑ, فرش پہ طرفہ دھوم بھام, کان جدھر لگائی ہے تیری. ہاتھوں کو اٹھا کر نعرے رسالت, ہمارے اہل سنت مسلک اعلیٰ حضرت دارالعلوم محمدیہ نعیم الاسلام, نعرے حیدری. کان جدھر لگائیے, بولیے کان جدھر لگائیے تیری ہی داستان. اچھا صاحب, شیطان زندہ ہے کہ نہیں؟ کیا خیال ہے آپ کا شیطان کے بارے میں؟ کیا خیال ہے؟ ہاں, ہر آدمی کہہ رہا ہے کہ زندہ. اللہ کی عادت کریمہ ہے کہ پہلے وہ پاک چیز کو پیدا فرماتا, پھر ناپاک چیز. انسان کے جسم کے اندر خون ہے, خون جب تک اندر ہے پاک ہے, ناپاک. اس خون کو پاک کرنے کے لیے اس جگہ کو جہاں سے خون بہا, کیا ہے؟ پانی, مٹی, سورج کی روشنی. 3 چیز پاک کرنے کے لیے. پہلے خون بنا یا پہلے پانی؟ آپ کہو گے پہلے پانی. پہلے جسم بنا یا پہلے مٹی؟ آپ کہو گے پہلے مٹی. پاک چیز پہلے, ناپاک چیز بعد میں. کیوں؟ اگر وہ ناپاک ہو جائے تو اس کو پاک کرنے کے لیے وہ چیز پہلے موجود ہو. اس کی عادت کریمہ ہے. ہدایت پاکی ہے اور گمراہی ناپاکی. حضرت آدم علیہ السلام کو اللہ تعالیٰ نے پیدا کیا, مگر اس سے پہلے شیطان. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم, ما من بنی آدم مولود الا یمسہ الشیطان حین یولد ویستحل صارخا من مس الشیطان. یہ پہلے کہیں بھی اگر بچہ پیدا ہو تو بچہ روتا نہیں ہے اس وقت تک جب تک شیطان اس کی کوکھ میں انگلی نہ مارے. میرے نبی فرماتے ہیں بچہ کہیں پیدا ہو, کمرے میں بند کمرے میں بچہ خاموش پیدا ہو, شیطان کو خبر ہے. اگر بند کمرے میں بچہ خاموش پیدا ہو اور شیطان کو خبر ہے تو اس میدان میں مخدوم اشرف کو ہم پکاریں اور انہیں خبر نہ ہو. زندہ باد, زندہ باد. یا غوث المدد کہیں اور انہیں خبر نہ ہو. اللہ اللہ. شیطان نے کہا مولا تو نے ہمیں نکال دیا, سجدہ نہ کیا ہم نے آدم کو, نکال دیا, ٹھیک ہے میں جا رہا ہوں, مگر مجھے عمر دے دے. کتنی چاہیے؟ الی یوم القیامہ, قیامت تک. جا, کیا کرے گا؟ لے کے دیا. کہا طاقت بھی اتنی دے دی کہ بندہ کہیں بھی پیدا ہو میں پہنچ. تو شیطان, آپ کا کیا خیال ہے, مر گیا ہوگا؟ ہڈیاں پسلیاں الگ ہو گئی ہوں گی, زمین میں ختم ہو گیا ہوگا؟ نہیں. ہر فرقے کے لوگ کہیں گے وہ زندہ ہے, شیطان موجود ہے. ارے جب گمراہ کرنے والا زندہ ہے تو یہ کیسے ہو سکتا ہے کہ ہدایت دینے والا نہ ہو؟ اگر ہدایت گمراہ کرنے والا ہے تو ہدایت دینے والے بھی موجود ہیں.
हादी भी मौजूद है। अब रहा कि नेमत, हर चीज एक है करामत और एक है अल्लाह की नेमत। करामत वलक़द कर्रमना बनी आदम, तमाम इंसानों के, तमाम कायनात में जितनी मखलूक है उन मखलूकों के दरमियान में जो शर्फ इंसान को हासिल है, जो फजीलत अल्लाह ने इंसान को अता की है, वो किसी और मखलूक को नहीं। नेमत वो चीज जो इंसान को फायदा पहुंचा, मगर नेमत बदलती रहती है। बचपन में खिलौना आपके लिए नेमत है, लेकिन जब वही आदमी बड़ा हो जाए तो फिर खिलौना उसके लिए ज़हमत है। खिलौना अब नेमत नहीं, जवान आदमी हो गया उसके लिए नेमत क्या है? औरत। लेकिन जब वही आदमी बूढ़ा हो जाए तो अब नेमत फिर बदली। अल्लाह ने हम सुन्नियों को एक ऐसी नेमत दी है सुभान अल्लाह, जो कभी बदलती नहीं। जिंदाबाद जिंदाबाद। तो कौन सी नेमत जो कभी ना बदले? वो कुरान है। कुरान बचपन में पढ़ो तब भी वो नेमत, जवानी में पढ़ो तब भी वो नेमत, बुढ़ापे में पढ़ो तब भी वो नेमत। और कुरान एक ऐसी किताब है कि आज भी चैलेंज कर रहा है पूरी दुनिया के मज़ाहिब से। आओ सब अपने अपने मजहबों की किताब लेकर आ जाओ, वैद लेकर आ जाओ, मुहर्रफ इंजील लेकर आ जाओ, ज़बूर मुहर्रफ लेकर आ जाओ, तौरेत लेकर आ जाओ। तमाम वो किताबें जिसको तमाम मज़ाहिब के लोगों ने अपने लिए कानून और आइडियल बनाया है, वो तमाम किताबें लेकर सामने आ जाओ। कुरान कहता है हम भी आते हैं, तुम भी लेकर सामने आ जाओ और तमाम किताबों को लाकर एक मैदान में जमा कर दो। और कुरान कहता है हमें भी ले आओ और तमाम मज़ाहिब के किताबों को, एक भी दुनिया में न रहे, सारी किताबों को लाकर पानी में बहा दो, हमें भी बहा दो। उसके बाद देखो तुम अपने मज़ाहिब की किताब फिर से तैयार न कर सकोगे, मगर कुरान लिखने वाला करोड़ों हाफिज कराओ। नारे तकबीर, नारे रिसालत, अज़मते कुरान, मज़हबे इस्लाम, ख्वाजा का हिंदुस्तान। इल्म वो जो शुक्र वाला कहाँ से मिलेगा? सुन्नियों के मदरसे से मिलेगा। बोलिए, सुन्नियों के मदरसे से मिलेगा शुक्र वाला इल्म। अच्छा साहब, ये इल्म हमने सीख लिया, 10 साल, 3 साल, 5 साल हाफिज बन गए, आलिम बन गए। अब हम इल्म सीखने के बाद जब हम मरेंगे तो क्या ये इल्म हमारे साथ रहेगा? कुरान ने कहा वल्लाहु खलक़कुम सुम्मा यतवफ़्फ़ाकुम व मिनकुम मन युरद्दु इला अर्ज़लिल उमूरि लिकै ला यअलमा बअद इल्मिन शैआ इन्नल्लाहा अलीमुन क़दीर। और अल्लाह वो है जिसने तुम्हें पैदा किया, सुम्मा यतवफ़्फ़ाकुम, फिर वो तुम्हें मौत देगा, पलटा देगा बदतरीन उम्र की तरफ। लिकै ला यअलमा बअद इल्मिन शैआ, तमाम चीजें जानने के बाद फिर से तुम जाहिल बन जाओ, तुम्हें फिर कुछ याद नहीं रहेगा। इन्नल्लाह अलीमुन क़दीर, बेशक अल्लाह हर चीज पर, हर चीज का इल्म है और हर चीज पर वो कादिर है। इल्म दिया, पैदा होने के बाद हमने इल्म सीखा, 60 साल, 70 साल, 80 साल, जब तक हम जिंदा रहे इल्म हमारे साथ। खास लोग अलग हैं, लेकिन जैसे ही आम लोग इस दुनिया से गए फिर से वो जाहिल। आए थे जाहिल, गए। क्यों? इल्म पर घमंड न करना, इल्म पर तकब्बुर न करना, इल्म पर गुरूर न करना। अगर तुम मरोगे हर चीज तुम्हारी यही रह जाएगी। ये जो जिस्म पर कपड़े हैं ये भी उतार लिया जाएगा, सिर्फ एक कफन लेकर साथ में जाओगे। हम आला हजरत जो इमाम इश्क़ मोहब्बत हासिल बरेलवी की बारगाह में पहुंचे, हमने कहा हुजूर हमारा इल्म यही रह जाएगा, हमारी दौलत यही रह जाएगी, हमारे कपड़े यही रह जाएंगे, हमारी हर चीज यही रह जाएगी, हमारे साथ कब्र में जाएगा क्या?
कहा सुनो, एक तो होता है मोमिन और एक होता है काफिर। मोमिन जो होगा वो कभी कब्र में अकेला नहीं जाएगा, वो तन्हा नहीं जाएगा। बाकी जितनी भी कौमें हैं वो कब्र में अकेली जाएगी। हमने कहा हुजूर मोमिन के साथ क्या जाएगा? कहा मोमिन के साथ दौलत न जाए, इल्म न जाए, उसके साथ कुछ जाए या न जाए, मगर उसने जो नबी से मोहब्बत का चराग अपने दिल में जलाया है वो इश्क जरूर उसके साथ कब्र में जाएगा। लगत में इश्क रुखे शेख का नाम लेके चले, अंधेरी रात सुनी थी चराग। नारे तकबीर, नारे रिसालत, मसलके आला हजरत दारुल मोहम्मदिया नईमुल इस्लाम, सादाते किराम, नारे हैदरी। इल्म जाए या न जाए, इश्क हर आदमी के साथ जाए। बोलिए, तभी तो आला हजरत इमाम इश्क मोहब्बत फाजिल बरेलवी अलैहि रहमा फरमाते हैं, ऐ इश्क तेरे सदके, ऐ इश्क, बोलिए, ऐ इश्क तेरे सदके जलने से छूटे सस्ते, जो आग बुझा देगी वो आग लगाई। मगर एक चीज और है मौलाना अब्दुल महबूब खान साहब, इल्म भी सिफत है, अखलाक भी इंसान के अंदर एक सिफत है। इंसान के अंदर बहुत सारी सिफत है, मगर अखलाक को कोई नाप नहीं सकता। अखलाक की डिग्री कितनी है आपके अंदर कहीं मिल नहीं सकती। इंसान के अंदर जितनी भी सिफतें हैं, किसी भी सिफत की डिग्री किसी मदरसे से नहीं मिलेगी सिवाय इल्म। कैसे पूछे? इल्म एक ऐसी सिफत है जिसकी डिग्रियां आपको मिल जाएंगी कि आपके पास कितना इल्म है। इल्म को नाप लिया जाएगा, इल्म समझ लिया जाएगा, मदरसे में मिल जाएगी डिग्रियां, मगर इश्क की डिग्रियां, इश्क की डिग्रियां क्या कहने, जिंदाबाद। ये लेने के लिए ऐसे महफिल में आना होगा वाह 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 वाह, जिंदाबाद। जहां इश्क रसूल दिल में उतार है। सुभान अल्लाह। है कि नहीं? इश्क रसूल उतारने के लिए आपको यहाँ आना है। तो अल्लाह वो है जिन्होंने तुम्हें तुम्हारी माँ के पेट से पैदा किया था जाए। अच्छा साहब आप देखिए, यहाँ के जितने भी आलिम हैं, जितने भी पढ़े लिखे लोग हैं, बड़े से बड़े पढ़े लिखे, चाहे डॉक्टर हो, इंजीनियर हो, वकील हो, कितना भी पढ़ा लिखा हो, कुरान ने कहा वयसअलूनका अनिर रूह कुल रूह मिन अम्रि रब्बी वमा ऊतीतुम मिनल इल्मि इल्ला कलीला। मतलब वीडियो देख रहे हैं कि नहीं? कैसा दिख रहा है? जितना भी इल्म तुम्हारे पास है, ये सारा का सारा जो इल्म है, ये इल्म कलील है। क्या कहने, क्या कहने। ये जो इल्म आपको दिया है, ये इल्म कलील है, थोड़ा सा इल्म। जिंदाबाद जिंदाबाद, वाह वाह ये वाह। सारा इल्म थोड़ा सा इल्म। वाह वाह। आप हाफिज बन जाओ, इल्म कलील वाले, हाफिज आलिम बन जाओ, इल्म कलील वाले, मुफ्ती बन जाओ, इल्म कलील वाले, आप वकील बन जाओ, कलील इल्म, जितना भी इल्म हो सबका सब आपके पास थोड़ा इल्म है। हमने कहा मौला, ये सारी दुनिया के आलिम, सारी दुनिया के वकील, सारी दुनिया के जज, ये लोग इल्म कलील वाले हैं, तो फिर इल्म कसीर वाला कौन? क्या कहने, वाह वाह वाह, जिंदाबाद। बोल। इल्म कसीर वाला कौन? हाँ हाँ हाँ। इल्म कलील है इनके पास। साइंस इतना तरक्की कर रहा है कि सूरज की शुआओं को कैद कर लिया जा रहा है। इंसान ने इतना तरक्की कर लिया कि चांद का सफर कर रहा है। इंसान इतनी तरक्की कर रहा है कि समंदर के सीने को चाक करके जहाज दौड़ा रहा है। कहा जमाने से मेरी बड़े रसूल की बरकत से एक आवाज आई, ए दुनिया वालों, हाँ तुमने सूरज की शुआओं को कैद कर लिया है, सही बात है। तुम चांद पर जा रहे हो, सही बात है। तुम समंदर के सीने को चाक करके जहाज दौड़ा रहे हो, सही बात है। मगर सूरज की शुआओं को कैद न करने वाला, ये भी इल्म कलील वाला है। चांद पर जाने वाला, ये भी इल्म कलील वाला है। समंदर की छाती को
کو چیر کر جہاز دوڑانے والا یہ بھی علم قلیل والا ہے. ہم نے کہا میرے مولا جب یہ علم قلیل والا ہے تو پھر علم کثیر والا عمدہ نکات سبحان اللہ. بھائی چاند پر جائے آدمی, توجہ ہے کہ نہیں؟ بولیے زور سے. چاند پر سفر کرے آدمی, قرآن نے کہا تھوڑا سا علم ہے, تھوڑا علم لے کے چاند پہ چلا گیا. کیا کہنے سورج کی شعاعوں کو قید کر لیا انسان نے, قرآن نے کہا تھوڑا سا علم ہے. سمندر کی چھاتی پہ جہاز دوڑایا انسان نے, آواز نہیں آ قرآن نے رہا ہے. کہا تھوڑا علم ہے. ہم نے کہا مولا علم قلیل والا یہ ہے تو پھر علم کثیر والا کون ہے؟ کہا سن, علم قلیل والا چاند پر جائے گا مگر علم کثیر والا چاند پر نہیں جائے گا. ضرورت پڑی تو چاند کو اپنے قدموں میں بلا لے. نعرہ تکبیر, نعرہ رسالت, اختیارات مصطفیٰ, عاشقان رسول, نعرہ حیدری, عشق و محبت, عشق و محبت. سبحان اللہ. علم قلیل والا چاند پہ جائے گا مگر علم کثیر والا چاند پہ نہیں جائے گا, وہ چاند کو اپنے قدموں میں بلائے گا. سورج کی شعاعوں کو قید نہیں کرے گا, اگر ضرورت پڑ گئی تو ڈوبے ہوئے سورج کو پلٹا دے گا. اعلیٰ حضرت پکار اٹھے سورج الٹے, زندہ باد. بولو بھائی محبت سے, سورج الٹے. اچھا صاحب ایک بات بتاؤ, آپ کسی بزرگ کے مزار پہ جاتے ہو, فاتحہ پڑھتے ہو, فاتحہ پڑھنے کے بعد جب آپ پلٹتے ہو تو پلٹنے کے کئی طریقے ہیں. تو ایک تو یہ کہ جب آپ پلٹو تو پیٹھ مزار کی طرف ہو اور چہرہ بازار کی طرف اور چلے ہو. ایک پلٹنا یہ کہ چہرہ مزار کی طرف ہو اور قدم آہستہ آہستہ پیچھے آپ ہٹاتے ہوئے پلٹو. کون سا پلٹنا ادب والا آپ بتائیے ذرا بولیے. پاؤں پیچھے پلٹے وہی تو ادب والا ہے. ہم نے سورج سے پوچھا کیا کہنے کہ اے سورج جب نبی نے پلٹایا تھا بیٹھ جاؤ. تو پلٹا کیسے تھا؟ ہائے ہائے ہائے. تو سورج نے کہا پوچھو اعلیٰ حضرت سے میں کیسے پلٹا. اعلیٰ حضرت پکار اٹھے سورج الٹے پاؤں. زندہ باد, زندہ باد. سورج الٹے پاؤں پڑ کے. واہ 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 واہ, سبحان اللہ. بولیے الٹے پاؤں پڑ کے. پیٹھ نہیں پاؤں. کیا کہنے سورج الٹے پاؤں پلٹے, چاند اشارے سے ہو جا, چاند اشارے سے ہو جا, اندھے نجدی دیکھ لے قدرت رسول اللہ. زندہ باد. آج ہم سے لوگ کہتے ہیں بھائی یہ بتاؤ تم جلسے میں کہتے ہو کہ حضور زندہ ہے تو ہمیں دکھاؤ, تم کہتے ہو غوث اعظم زندہ ہے تو ہمیں دکھاؤ. ہم نے کہا بھائی یہ جو دنیا ہے یہ دیکھنے کی ہے ہی نہیں, دکھانے کی ہے ہی نہیں, یہ تو سننے اور سنانے کی ہے. کس نے کہا؟ ہم نے کہا اعلیٰ حضرت سے ہم نے پوچھا تو کہا عرش حق ہے, مسند رفعت رسول اللہ کی دیکھنی ہے حشر میں, عزت رسول اللہ کی. سبحان اللہ. سننی ہے حشر میں نہیں, دیکھنی ہے. دیکھنی ہے حشر میں. اللہ اللہ. بھئی یہ تو سننے کی جگہ ہے. نبی کی عظمت کو سناؤ, نبی کی رفعت کو سناؤ, نبی کی بلندی کو سناؤ. اب کوئی کہے دکھاؤ تو کہنا وہ تو حشر میں دکھاؤ. کیا کہنے سبحان اللہ. اور دیکھنا ہو تو چلو پھر حشر میں ہم دکھائیں گے بھی تمہیں. یہاں جو ہم نے سنا ہے وہ ہم وہاں دیکھیں گے. اعلیٰ حضرت نے ایک مقام پہ فرمایا تھا سنتے ہیں کہ معیشت میں صرف ان کی رسائی ہے, اگر ان کی رسائی ہے لو جب تو بنائی ہے. پہلے تو کہہ دیا سنتے ہیں, لاسٹ میں پھر کہا رہے نہیں سنتے ہیں نہیں. مطلب میں یہ شک کیا تھا؟ واہ واہ واہ, سبحان اللہ. واللہ رضا واللہ. ہائے ہائے. سننا کیا وہاں زندہ باد, زندہ باد. وہاں تو دیکھنا. حضرات لوگ کہتے ہیں کہ قرآن
सिर्फ सीरत की किताब थी, तुमने नबी के हुस्न की जलवागाह बना कर रख दिया। हमने कहा कि सुन्नियों को किसने ये इख्तियार दिया? कुरान मखलूक की किताब नहीं है, खालिक की किताब है। अगर कुरान खालिक की किताब है तो फिर ये खालिक ही से पूछो कि मौला ये जो कुरान है ये सिर्फ सीरत की किताब है या नबी के हुस्न की जलवागाह? तो कुरान कह रहा है यकीनन ये किताब सिर्फ सीरत की किताब ही नहीं, नबी की हुस्न की जलवागाह भी है। कुरान ने नबी का चेहरा देखा, कहा वद्दुहा, नबी की जुल्फ देखी, वल्लैली इज़ा सजा, नबी का सीना देखा, अलम नशरह लका सदरका, नबी का सफर देखा, सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा। कुरान ने नबी की गुफ्तगू देखी, वअौहा इला अब्दिही मा औहा, नबी की आंख देखी, मा ज़ागल बसर व मा तगा। एक एक अता है आपकी आया बैना जिस जाविये से देखिए कुरान है मुस्तफा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ये वो किताब है, ये वो कुरान है कि इस किताब को हाथ में लेना भी सवाब है। बोलिए, पढ़ना ना आता हो, वुजू करके सिर्फ हाथ में लेकर इसे चूमने तो भी सवाब है, आंखों से लगा ले तो भी सवाब है। एक बस्ती में एक शख्स का इंतकाल हो गया, 6 महीना मरे हुए हो गए। 6 महीने के बाद एक और शख्स का इंतकाल हुआ, उसकी कब्र खोदी गई। इत्तफाक से उसी शख्स की कब्र के बराबर में दूसरी कब्र खोदी गई। जब कब्र खोदी गई तो इसकी कब्र से जो शख्स 6 महीना पहले इंतकाल हुआ था उसकी कब्र से खुशबू आ गई। कब्र से खुशबू आ रही। जब खुशबू सूंघी खोदने वालों ने तो उसको ये शौक हुआ कि देखें कब्र में खुशबू कहाँ से आ रही। उसने और थोड़ी सी मिट्टी हटाई। मिट्टी हटाने के बाद जब देखा तो कफन भी मैला नहीं था। कफन भी वैसा ही साफ सुथरा। जमीन मैली नहीं होती, ज़मन मैला नहीं होता, मोहम्मद के गुलामों का कफन मैला। बोलिए जोर से और जोर से, मोहम्मद के गुलामों का कफन मैला नहीं होता। देखा कि कफन भी मैला नहीं, कब्र से खुशबू बहुत आ रही है, कफन भी मैला नहीं है। उस शख्स ने, कब्र खोदने वालों ने जब ये देखा तो गांव में आके बताया। अच्छा, गांव में गिनती के लोग होते हैं, नजर में रहते हैं कि कौन सी कब्र किसकी है। पता चला कि ये फलां मोहल्ले के फलां शख्स की कब्र है। लोगों ने बैठ के सोचा कि वो शख्स करता क्या था, तो सबके दिमाग में ये बात आई कि वो तो बिल्कुल अनपढ़ इंसान था, जाहिल इंसान था, वो तो कुछ जानता ही नहीं था, पढ़ा लिखा ही नहीं था। फिर ऐसा कौन सा अमल था कि कब्र में खुशबू आ रही है? शौक पैदा हुआ, उसके घर पहुंचे लोग, बीवी मौजूद थी, दस्तक दी दरवाजे पर। अंदर से आवाज आई, कौन? कहा, हम कब्र खोदने वाले हैं, आपके शौहर का 6 महीना पहले इंतकाल हो गया, हम उसी के बराबर में एक कब्र खोद रहे थे, उनकी कब्र खुल गई, हमने देखा कि उनकी कब्र में खुशबू आ रही। बोलिए, और खोल के देखा तो कफन भी मैला नहीं था। मैं हैरान हुआ और आपके पास आया हूं ये पूछने के लिए कि उस शख्स का अमल कौन सा ऐसा था कि मरने के बाद भी उसकी कब्र से खुशबू आई। बीवी ने कहा, वो तो मजदूर इंसान थे, मजदूरी करते थे, पढ़े लिखे भी नहीं थे, मुझे तो कोई ऐसा अमल उनका याद नहीं है, मगर वो एक काम करते थे, रोजाना
फजर की नमाज पढ़ने के बाद जब वो अपने घर में आते तो कुरान हमारे ताक में रखा हुआ है, वो कुरान को उठाते, खोलते कुरान को, पढ़ना नहीं आता था, कुरान खोलकर हरूफ पर उंगली रखते और उंगली हरूफ पर रख कर कहते, मौला मैं पढ़ना नहीं जानता हूँ मगर मेरा ईमान है, जो कुछ भी इसमें लिखा है वो हक है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ये भी सतर पे जो लिखा है वो भी सही है, ये लाइन भी सही है, ये लाइन भी सही है, ये लाइन भी सही है। वो 4-5 वर्ग उलटते और कहते ये जो भी लिखा है मौला बिल्कुल सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बस इतना पढ़ते और फिर वो बंद करके रख देते। रोजाना उनका यही काम था कि कुरान को देखे बगैर काम पे नहीं जाते। वाह वाह वाह। अल्लाह अकबर। लोगों ने समझा कि बस ये वही अमल है जिसकी जज़ा अल्लाह कब्र में दे रहा है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ये कुरान हमारा साथी सिर्फ यही का नहीं, बेशक। दारुल उलूम मोहम्मदिया में उस्ताद ने बच्चों को हिफ्ज़ कराया, दस्तार बंदी बांधी गई इस स्टेज पर। आप जानते हैं दस्तार किसको बोलते हैं? 1-2 तार में नहीं बांधे गए, 10 तार में 10 तार में बांधे गए। ये तलबा कमेटी वालों ने मेहनत करके बच्चों को पढ़ाया, पढ़वाया और 10 तार सर पर बांधा। वाह वाह। क्यों 10 तार में बांधा गया? वाह वाह। 1 तार ही काफी था। वाह वाह, क्या बात है। 2 तार बांध देते, सुभान अल्लाह। 3 तार बांध देते, 10 तार। वाह वाह वाह। बोलो सुभान अल्लाह। उलमा ने सर पे 10 तार इसलिए बांधा कि हमेशा याद रखना ये जो सीने में कुरान है निकलने ना पाए। वाह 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 वाह। बेशक बेशक, हक ये है। बड़ी मेहनत से पढ़ाया गया है। सुभान। ये वो दौलत है जो किसी बाजार में नहीं मिलती। बेशक बेशक इसे हिफाजत से सीने में रखना, इसे भूल मत जाना। बेशक। अब कुरान को पढ़ने के बाद उसको जब आदमी याद रखता है और याद रखकर इस दुनिया से चला जाता है तो मेरे आका फरमाते हैं कब्र में मिट्टी की ताकत नहीं कि उसके सीने को खा जाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जहाँ पे कुरान, सुभान अल्लाह, सुभान। ये कुरान अल्लाह की ऐसी किताब है जो लारैब है। बेशक बेशक। हजरत इमाम शाफी रहमतुल्लाह अलैह ने एक किताब लिखी और किताब लिखने के बाद, मुकम्मल किताब लिखने के बाद तलबा से फरमाया कि इसको पढ़ो। जब तलबा ने वो पूरी किताब पढ़ी और आपने गौर से सुना तो उसमें 70 गलतियां निकली। आपने उन गलतियों को सही किया, फिर फरमाया दूसरी बार पढ़ो तो फिर गलतियां निकली, उसको सही किया, फरमाया तीसरी बार पढ़ो। 70 मरतबा पढ़वाया वो किताब, मगर हर बार कुछ ना कुछ कमियां निकली। आपने किताब बंद करके रखवा दिया, फरमाया आज पता चल गया कि दुनिया की अगर कोई किताब चैलेंज कर सकती है कि इसमें कोई कमी नहीं तो वो सिर्फ कुरान है। बेशक बेशक। कुरान के अलावा दुनिया में दूसरी कोई किताब ऐसी नहीं बेशक। ये वो कह दे कि हमारे अंदर कोई कमी नहीं। और फिर सबसे बड़ी खूबी ये इस कुरान में कि आपको समझ में आए या ना आए, अगर आप इसको पढ़ें, देखें, झूमें, सर पे रखें, हर हालत में आप इसका सवाब में। बेशक। तो ये जो दारुल उलूम है, ये दारुल उलूम अभी मौलाना नूर मोहम्मद साहब ने ऐलान किया कि भाई इस दारुल उलूम में जो भी हिस्सा लेना चाहे हिस्सा ले सकते हैं। अल्लाह रब्बुल इज्जत इरशाद फरमाता है इन्नल लज़ीना यतलूना किताबा व अक़ामुस सलाता व अनफ़क़ू मिम्मा रज़क़नाहुम सिर्रन व अलानियतन तिजारतन लन तबूर। दुनिया की हर तिजारत में नफा और नुकसान दोनों है, वाहिद ये एक ऐसी तिजारत है, कौन सी? कुरान की तिलावत, नमाज कायम करना और जो अल्लाह ने माल दिया है उसमें से खैरात करना, सिर्रन व अलानिया, चाहे छुपे हुए हो या इलानिया तौर पर, इसमें से खैरात करना। ये ऐसी तिजारत है, तिजारतन लन तबूर, के इसमें कभी घाटा हो ही नहीं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। फायदे की तिजारत। हक है। सुभान अल्लाह। आप दुनिया में किसी मजहब में ऐसा कोई मसला दिखा दो,
अगर आप बंबई में मकान बना रहे हो, ईंट बंबई में आपने लगाई है बंबई में, तो मकान भी बंबई ही में तैयार होगा। ऐसा नहीं कि अगर आप गोरखपुर में ईंट रखो और बंबई में मकान तैयार हो जाए, ऐसा कोई है नुस्खा? नहीं, जहां पे ईंट रखोगे मकान वहीं पे तैयार होगा। वाहिद ये मजहब ऐसा है जिसमें मेरे आका ने इरशाद फरमाया, मन बना लिल्लाहि मस्जिदन बल्लाहु लहू बैतन फिल जन्नह। ईंट यहाँ रखो, मकान जन्नत में बने। नारे तकबीर, नारे रिसालत, मसलके आला हज़रत अल्लामा नासिर रज़ा खान साहब किबला। नारे तकबीर। ईंट यहाँ, महल, बोलिए महल जन्नत में। अच्छा साहब, आप एक तो बताइए, हज करने के लिए जब आप सऊदी अरब जाते हो, देखिए उसकी कुदरत देखिए। अल्लाह रब्बुल इज्जत ने जब आपको आपकी माँ के पेट में रखा तो अल्लाह ने आपको मुंह के जरिए से रिस्क नहीं दिया, मुंह बंद रखा, और नाक के जरिए से आपको रिस्क दिया। और जब आप पैदा हुए तो फिर मुंह आपका खुल गया, नाक कट गई। माँ के पेट में मुंह के जरिए से भी वो रिस्क दे सकता था, मगर उसने नहीं दिया। क्यों? माँ के पेट में जो रिस्क दिया जा रहा है वो पाक रिस्क नहीं, इसीलिए मुंह बंद रखा। उस जगह पे जहां तुम कादिर नहीं थे वहां उसने मुंह बंद रखा। दुनिया में आते ही मुंह खोल दिया। वो अपने बंदों से कहता है, मैंने ये मुंह पाक रिस्क खाने के लिए बनाया है, ना पाक रिस्क नहीं। जब माँ के पेट में उसने तुम्हारी हिफाजत की तो दुनिया में आने के बाद हमको इख्तियार दिया। अब हमारी जिम्मेदारी है कि हम सूद खोरी से बचें, हम हराम खोरी से बचें, हलाल रिस्क की तलाश करें। उसके बाद फिर आपको बड़े हुए, हज फर्ज हुआ पे, आप गए बैतुल्लाह हज करने के लिए, तो जाने से पहले आप यहाँ के लखपति हैं मुंबई में, मगर जब जाएंगे आप तो ये सोचेंगे कि हज करने के लिए हम जा रहे हैं, 1 महीना या 2 महीना हमें रहना है। अगर यहाँ का पैसा, यहाँ की दौलत, यहाँ का रुपया लेकर आप सऊदी अरब पहुंच जाएंगे तो यहाँ के लाखपति हैं आप, मगर सऊदी में जाते ही खाकपति हो जाएंगे। बोलिए आएगा नहीं? क्योंकि यहाँ का पैसा वहां नहीं चलेगा। वहां का रियाल और है, यहाँ का पैसा और है। आपको 2 महीना रहना है तो फिर आपको 2 महीने के लिए यहाँ के पैसे से यहीं पर रियाल खरीदना है। बोलिए है कि नहीं? पैसा यहाँ का, दौलत यहाँ की, जाना है सऊदी तो यहाँ का पैसा वहां नहीं चलेगा। यहाँ के पैसे से वहां की रियाल खरीदे और फिर वहां का रियाल लेके जाए, तब वो रियाल वहां काम आएगा। अब 2 महीने के लिए जाना है तो आप उसी हिसाब से रियाल लेके जाएंगे। लेकिन मेरे मिल्लत के नौजवानों, एक और दुनिया में आपको यहाँ के बाद जाना है, और वो दुनिया कौन सी है? आखिरत। आपको यहाँ के बाद वहां जाना है। वहां भी ये दौलत काम नहीं आएगी, ये रुपया वहां नहीं चलने वाला, वहां तो रियाल भी नहीं चलने वाला। तो आपको तलाश करना है कि वहां क्या चीज चलेगी, और वहां के बैंक में भी आपको बैलेंस बनाना होगा, पैसा जोड़ना होगा, बैलेंस बनाना होगा, इकट्ठा करना होगा। आप कहोगे मौलाना दुनिया के बैंक का हमें पता है, बैंक ऑफ बड़ौदा है, स्टेट बैंक है, हमें बैंक का पता है, पैसा हम जमा कर रहे हैं, लेकिन वहां का जो बैंक है उसका भी तो पता बताओ कि वहां का बैंक है कहां पर? वाह वाह वाह। तो वहां का बैंक दारुल उलूम मोहम्मदिया है। वाह वाह वाह। वहां का बैंक दारुल उलूम इमाम अहमद रजा है। वाह वाह वाह। वहां का बैंक दुनिया में जितने भी सुन्नी इदारे हैं ये वहां का बैंक है। वहां पर आपको पैसा जमा करना है तो क्या जमा करोगे आप? आखिरत में ये नहीं चलेगा, यहाँ की रोटी नहीं चलेगी, मगर हाँ आपको यहाँ के पैसे से, यहाँ की रोटी से आखिरत में जो चीज नेकी चलने वाली है वो आपको यहीं पर खरीदना है। बेशक। तो कैसे खरीदेंगे आप? दारुल उलूम मोहम्मदिया में जाएं, 10,000 रुपए आप अपने नाम से कटवाएं,
یہ 10,000 روپے جو آپ نے کٹوا دیا، لکھوا دیا، یہ 10,000 یہ آخرت کے بینک میں جمع ہو گئے. واہ بے شک یرجو تجارت لن تبور. بے شک یہ وہ تجارت ہے جس میں آپ کو نقصان ہی نہیں ہو سکتا. بولیے ہو سکتا ہے؟ نہیں. بینک یہ ہے جمع یہاں کرنا ہے، آپ یہاں آپ کو کرنا ہے. ہم آپ سے یہ نہیں کہتے کہ آپ دے ہی دو، مگر یہ ضرور کہتے ہیں آپ کے لیے ہی آپ سے مانگے. میرے نبی نے ارشاد فرمایا دنیا میں جو کھا لوگے وہ ہضم ہو جائے گا، جو پہن لوگے وہ پرانا ہو جائے گا، جو چھوڑ جاؤ گے وہ تمہارے بعد تمہارے بچوں کا ہو جائے گا. جو تم اپنے ہاتھوں سے دے دو گے وہی آخرت میں کام ہے. اب میں کمیٹی سے گزارش کروں آپ کے بیچ میں کھڑے ہوں، 10 20 25 100 1000 2000 آپ لے کے آپ آرام سے گھوم سکتے ہیں. کیوں؟ اس لیے کہ لوگوں کو آخرت کے بینک میں پیسہ اگر جمع کرنا ہے تو پھر وہ جو بینک ہے وہ ادارے ہی ہیں، سنی ادارے ہی ہیں وہ بینک. یہ اعلان ہوا، چادر گھوما، آپ لوگوں نے اس میں دیا 1000 2000 500 10,000 20,000 جو بھی آپ نے دیا. یقیناً اس میدان میں جو کچھ بھی آپ نے دیا ہے یہ آپ کا دیا ہوا روپیہ، یہ آپ کا دیا ہوا پیسہ ادارے میں لگے گا. ایک بچہ بھی اگر آپ کے پیسے کو کھا کر حافظ قرآن بن جاتا ہے تو آپ کے مرنے کے بعد بھی جب تک وہ دین کی خدمت کرے گا آپ کو اللہ تعالیٰ اس کا ثواب دے گا. ہے کہ نہیں؟ یہ اللہ تعالیٰ کا بڑا کرم ہے، اس کی عنایت ہے، اس کی مہربانی ہے کہ اس نے ہمیں اور آپ کو اہل سنت و جماعت میں اور ایک بہترین ادارے کی خدمت کرنے کی اس نے ہمیں اور آپ کو توفیق عطا ہے کہ نہیں؟ تو جو حضرات بھی جہاں جہاں ہیں جو بھی دینا چاہتے ہیں وہ آج کل پرسوں ادارہ آپ کے سامنے آپ دے سکتے ہیں. درود شریف پڑھیں اللہم صلی علی سیدنا شفیعنا حبیبنا و مولانا محمد و بارک وسلم صلو علیہ صلاۃ و سلام علیکہ یا رسول اللہ یا حبیب اللہ. تو میں کہہ رہا تھا علم قلیل والا چاند پر جائے گا. بولیے بولیے زور سے. علم قلیل والا چاند پر جائے گا اور علم کثیر والے چاند پر نہیں جائیں گے. ضرورت پڑی تو چاند کو قدموں میں بلائیں گے. دیکھیے اللہ تعالیٰ نے فرشتوں کو بھی پیدا کیا، اللہ تعالیٰ نے انسان کو بھی پیدا کیا، اللہ تعالیٰ نے جانوروں کو بھی پیدا کیا. فرشتوں کو اللہ نے صرف عقل ہی عقل دیا، خواہش نہیں دی. جانوروں کو اللہ نے صرف خواہش دی، عقل نہیں دی. اور انسان واحد یہ مخلوق ایسی ہے کہ اللہ نے ان کو خواہش بھی دیا ہے اور عقل بھی. بولیے زور سے. عقل بھی اللہ نے ہمیں دیا اور خواہش بھی اللہ نے، دونوں چیز اللہ نے انسان کو. اسی لیے یہ انسان اشرف المخلوقات ہے. مگر جہاں عقل مکمل، جہاں عقل خواہش پر غالب ہے، عقل جہاں تمام ہے، وہاں اللہ نے انسان کو نہیں جھکنے دیا، فرشتوں کو آدم کے آگے. واہ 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 سبحان اللہ. اور جہاں پر عقل نہ غالب نہیں ہے، خواہش غالب ہے عقل پر. جیسے ہی انسان کے عقل پر خواہش غالب ہوا پھر وہ انسان گائے کے آگے جھکا، گائے کی پوجا کرنے لگا. مگر اللہ نے اہل سنت و جماعت کو ایک ایسی دولت عطا فرمائی کہ اے سنیو، اگر تمہاری عقل سرکشی کرے گا تو علم کے ذریعے اس کو کنٹرول کیا جائے گا. اگر علم سرکشی کرے گا، آپ کہو گے کیا علم بھی سرکشی کرتا ہے؟ بھئی ہاں، علم بھی سرکشی کرتا. اگر علم سرکشی نہ کرتا تو اشرف علی تھانوی کیوں تھا؟
उलमाए देवबंद को क्यों हम दूर करते? आज भी मोइन मिल्लत के चेहरे को देखो, ऐसा चमक रहा है चांद की तरह। सजदे में हम भी जाते हैं, सजदे में वो भी जाते हैं, मगर हम जब सजदे से सर उठाते हैं तो चेहरे पे नूर देखो, और वो जब सजदे से सर उठाते हैं तो चेहरे पे दाग नहीं। बोलिए है कि नहीं? क्यों? चेहरा तो एक ही है, एक ही तरीके का है, मगर ये चेहरे पे नूर क्यों? इसलिए कि सुन्नियों ने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को नूर माना। हाय हाय सुभान अल्लाह, नारे तकबीर, नारे रिसालत, सरकार की आमद, आका की आमद, सुभान अल्लाह। नूर माना, और जब नूर माना तो फिर हमने नूर मांगा। उन्होंने हुजूर को सिर्फ बशर माना, नूर नहीं माना। नहीं माना तो नहीं मांगा, नहीं मांगा तो नहीं मिला, और हमने माना, और माना तो फिर मांगा। आला हजरत ने मांगने का अंदाज भी कितना अच्छा बताया। कहा सुन्नियो, हर वक्त ये कहा करो, मैं गदा तू बादशाह, मैं गदा तू बादशाह, भर दे प्याला नूर का, नूर दिन दूना तेरा दीदार सदका नूर। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अच्छा साहब, कभी आपने ये सोचा कि इस दुनिया में आप देखो, सुन्नी अगर काला भी होगा, बोलो, सुन्नी काला भी होगा तो चेहरे पे नूर होगा। इनकी बात नहीं करता, इनकी बात तो आला हजरत बहुत पहले कह गए, तेरी नस्ल पाक में है बच्चा नूर का, बच्चा नूर का, तू है अहले नूर, तेरा सब घरा नूर का, सुभान अल्लाह। मगर एक मामूली सुन्नी किसी भी कौम का बिरादरी का हो, अगर वो आशिक रसूल है तो उसके चेहरे पे नूर होता है। आप एक बात और सोचें, जब आप इस दुनिया से जाओगे, आपका इंतकाल होगा, तो कब्र में जब आप पहुंचोगे तो कब्र में मुर्दा एक जाएगा, लेकिन सवाल करने के लिए फरिश्ते दो आएंगे, है कि नहीं? दो फरिश्ते आते हैं कि नहीं? मुनकर नकीर। दो फरिश्तों की क्या जरूरत थी? कब्र में जब एक मुर्दा जा रहा है तो क्या मुर्दा बहुत परवान है, भागने की का खतरा था या कुछ ज्यादा परेशानी थी, इसलिए दो दो फरिश्तों की जरूरत थी? नहीं, माज़अल्लाह, फरिश्ते एक इतने ताकतवर है कि पूरी दुनिया को कंट्रोल करने के लिए काफी है। एक फरिश्ता ही कब्र में काफी थे, मगर दो फरिश्ते आते हैं कब्र, आते हैं कि नहीं? मुनकर नकीर। भाई मुर्दा एक, फरिश्ते दो को, क्या दोनों सवाल करेंगे? क्या नहीं, फरिश्ते सवाल तो एक ही करेंगे। तो हमने कहा फिर मुर्दे तो एक ही है, ये मुर्दा जब एक जा रहा है और सवाल करने वाले भी एक ही फरिश्ते हैं, तो कब्र में दो फरिश्तों की जरूरत क्यों है? कहा मुर्दा तो एक ही जा रहा है, लेकिन मुर्दा कब्र में दो तरीके का जाता है, दो तरीके का मुर्दा जाता है। हमने कहा दो तरीके का मुर्दा कैसा? कहा एक गद्दारे मुस्तफा और एक वफादारे अंधेरी कब्र में मुझको तेरा दीदार हो जाए, अंधेरी कब्र में मुझको तेरा दीदार हो जाए, तड़प कर जिंदा हो जाऊं दोबारा या रसूल अल्लाह। दो तरीके के मुर्दा कब्र में जाते हैं, एक आशिक रसूल, बोलिए जरा, और एक गद्दार रसूल। आशिक से जो सवाल पूछेंगे वो गद्दार से नहीं, और जो गद्दार से सवाल पूछेंगे वो आशिक से। और सबसे बड़ी बात ये कि कब्र में मुस्तफा जाने रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ लाएंगे। वो लाएंगे कि नहीं? बोलिए, है ना? अच्छा साहब, एक बात बताइए, कब्र में जब आप जाएंगे तो आपसे सवाल जवाब होंगे। हालांकि तेरा रब कौन है? माँ दीनों का, तेरा दीन क्या है? माँ गुंद कबूल फी हफ्ते हाज़िर हुज़ूर, पता इस मर्द के बारे में क्या कहा करता है? सबको कब्र में जाना है, आशिक भी जाएंगे, गुस्ताख भी जाएंगे, मगर गुस्ताख का जवाब होगा हाल आदि हम नहीं जानते। आशिक का जवाब क्या है? रब्बी अल्लाह मैं जानता हूँ, वो मेरा रब अल्लाह है, दीन इस्लाम मेरा दीन इस्लाम है। लेकिन सोचो जब मेरे आला हजरत कब्र में गए,
सुभान अल्लाह इसके रसूल का मुजस्समा अगर खड़ा कर दिया जाए तो इसके रसूल के मुजस्समे का नाम आला हज़रत। सुभान अल्लाह हक है अगर आज भी कोई हुजूर की शान में गुस्ताखी कर रहा हो और किसी सुन्नी का छोटा बच्चा खड़ा होकर उस वहाबियत के मुंह पे तमाचा मार दे, उस तमाचे का नाम अहमद रसूल। आला हज़रत किसी एक फर्द वाहिद का नाम नहीं है, बेशक पूरी अंजुमन का नाम है। बेशक कब्र में सब जाएंगे। सोचो आला हज़रत भी गए होंगे कब्र में, बेशक किस अंदाज से जा रहे हैं। जाने से पहले फरमाते इतनी गहरी कर दो, इतनी गहरी। हमारा ईमान है कि हुजूर जरूर तशरीफ लाएंगे। अरे यहाँ बगैर देखे हम सलातो सलाम खड़े होके पढ़ रहे हैं। बोलो कब्र में हुजूर आए और हम लेटे रहे, गहरा कर दो ताकि हुजूर आए तो वहां भी हम खड़े होकर सलातो कब्र में आला हज़रत भी गए। अल्लाह अकबर। जब गए कब्र में, अल्लामा हुजूर ताजुल शरिया अलैहि रहमत व रिज़वान मेरे पीर और मुर्शिद फरमाते हैं, आपकी तलअत को देखा जान ली। सुभान अल्लाह। कब्र में पहुंचा तो देखा आप, अल्लाह आपकी तलअत को देखा जान ली। वाह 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 हमें क्या पता कि कब्र में जब पहुंचेंगे तो आप हैं। अगर आप कब्र में हैं तो जिंदा रहने से क्या फायदा? जरा बोलिए। लोग कर रहे हैं कि मरने के बाद क्या होगा, क्या होगा, इसलिए फिक्र है कि हश्र में क्या होगा। अरे सामने उनके जो भी होगा अच्छा होगा। कब्र में पहुंचे आला हज़रत, पहुंचे होंगे, फरिश्ते आए होंगे, कहा होगा मर रब्बो का, तेरा रब कौन है? रब्बी अल्लाह, मेरा रब अल्लाह। मादीनों का तेरा दीन क्या? दीन इस्लाम, मेरा दीन इस्लाम है। तीसरा सवाल पूछा होगा माखुन तक़ूलु फी हक़्क़ि हाज़ा रजुल, पता इस मर्द के बारे में क्या कहा करता था। तो आला हज़रत का इश्क देखिए कहे होंगे, फरिश्तों तुमने पहला दो सवाल तो बहुत छोटा किया था, ये तीसरा इतना लंबा क्यों? वाह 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 क्या बात है। तीसरा इतना लंबा क्यों? और जब पहला दो सवाल छोटा है तो जवाब भी हमने छोटा दिया है, अब तीसरा जरा सवाल लंबा है तो जवाब भी जरा लंबा होगा। तुमने ये तो पूछा है कि बताओ इस मर्द के बारे में क्या कहा करते थे, तो सुनो हम इस मर्द के बारे में यही तो कहा करते थे, उनकी महक ने दिल के तुझे खिला दिए हैं, जिस राह चल दिए हैं तुझे बसा दिए हैं। अल्लाह क्या जहन्नम अब भी न सर्द होगा, रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। क्या कहा करते थे हम इनके बारे में, यही तो कहा करते थे, चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले, बरसता नहीं देखेगा अब्रे रहमत, पदों पर भी बरसा दे बरसाने वाले। क्या कहा करते थे हम, यही तो कहा करते थे, काबे के बदरू तुझा तुम पे करोड़ों दरूद, तैबा के शम्सुद दुहा तुम पे करोड़ों दरूद, और कोई खैर क्या तुमसे नेहा हो भला, जब न खुदा ही छुपा तुम पे करोड़ों दरूद। हम तुम पूछ रहे हो क्या कहा करते थे, हम यही तो कहा करते थे, वो सरवरे किश्वरे रिसालत जो अर्श पर चलबगर हुए थे, नई रमले तरफ के सामा अरब के मेहमान के लिए थे, नई दुल्हन की भवन में काबा निखर के सौरा सवर के निखरा, हजर के सदक़े कमर के एक दिल में रंगे लाखों बनाओ के थे। बताऊं क्या सब्र जाने पुरगम, दिखाऊं क्यों कर तुझे वो आलम, जब उनको झुरमुट में लेके खुदसी जिनारा दूल्हा बना रहे थे, जो हम विवाह होते खाके गुलशन लिपट के कदमों से लेते उतरन, मगर करें क्या नसीब में तो ये नामुरादी के दिन लिखे थे। क्या कहा करते थे हम, यही तो कहा करते थे, मुस्तफा जाने रहमत पे लागो सलाम, बस में हिदायत पे लागो सलाम। फरिश्तों ने भी झूम के कहा होगा वाह अहमद रजा आशिक हो तो तेरे। नारे तकबीर, नारे रिसालत, जलसे दस्तारबंदी, नारे तकबीर, नारे रिसालत। सुभान अल्लाह। आला हज़रत ने पूरी जिंदगी यही कहा है, इश्क तेरे इश्क तेरे से